देखा हो बाबू हमारा आवतवन कैसन दामाद के हमार अइले न सारा घर चमक जाला। हो त गाँव नगर में एगो कैले बानी हम बड़हन घरे में बियाह कि लड़की हमरो जाके राज रजतिया। फोन करी त कहाँ बाड़न। हेलो हाँ पाहुन कहाँ बानी? अरे काहे खिसिया तनी? अरे हमरो टेंशन भइल बा कि हमर दामाद आवतरन आ जान तनी रौरा आई न त गाँव भर देख के जरेला चन्नी रौरा के। त हमहू सोचनिया कि कुछ निक जबुन बना दी हमर दामाद आवतरन त। हाँ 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 कतना मिनट लागी पाहुन जी? हऊ मने घड़िया में के मिनटवा देखा जाला कम मिनट लागी आवे में पाहुन तनी हमके बताइती त हम कुछ निक जबुन बनाइती तले। अच्छा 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 20 मिनट। अच्छा अच्छा ठीक बा पाहुन ठीक बा। हाँ हाँ ठीक बा रख तनी आई आव तनी के अइले त हमर लागता कि सूरज एकदम घरे में हमर द्वारी निकल के। कबे से पूछा तनी का बनी 10 साल यानी रौरा बताई का बनी? कबे से कहतन कि रुक जा काहे रुकावा तनी? का बनी तोरा नइखे बुझात कि पाहुने बेरावा तनी? आय हाँ पाहुन आवतनी। ई बतिया रौरा हमरा के पहिले ना अभी का फोन पे हमरा कनी न कन्फर्म ना बतले रही पाहुन त कन्फर्म कनी के मम्मी जी हम आवतनी। सुन रे आज के नया जमाना चल रहा हमरा के मम्मी जी कहतनी हम बहुत खूब खुश हो गनी। अब कनी हमरा के तेहु न जवाब आज अर्जुन के खूब लाज लागल। अरे मम्मी जी कहनी ह त हम कुछ अगर आइए कोनी आ खिसियत के बड़े। आ सुन कहनी नु के मछली मंगाऊ ना 2.5 किलो मछली मंगाऊ कुछ भूजले पाहुन के दे। मंगा दी रहुए तोरा के पैसा काहे नु देनी रे खेलवाड़िया? हमरा के खा के देल रही खा के देनी 150 रुपया देनी उठा दिहली स दूध के दिया ना गोइल मछली के देले रहनी 300 रुपया तोरा के 150 रुपया देनी। एक गो पाई के हिसाब लेत रही ना लइका पाई के करत करत ई गोड़ में बेवाई फाटल बारे तोरा पाई लौकता का बनी? बोली हम जाई मसाला पीसी मछली बनी के मुर्गा बनी मछली बनी हमर पाहुन के मछली फेवरेट हटे। ले जाके लिए 2.5 किलो मछली मंगाओ कर ले जाके सोसिया से मछली मंगाओ चुपचाप ठीक ना? जो आ घरे का बावन हम फोना करके बोला ले करके जल्दी जो आवले बोला त उन्हें कहलन कि क घंटा में हन कहलन कि हौरे कोची कहला रे मिनट में हन कहला हन कि आवतनी जल्दी मछली बनाओ एगो के कहू मसाला पीसे के। हाँ तो देख के जरिहन जराणो लोग तो जरस लोग हमार दामाद के। हाँ तो यही तरह तिलका देले बनी 10 लाख नगदे गिन के तिलका सीके भाड़ में बटोर के गिन के तिलका देले रहनी कम का देले बनी। चाहे कुछ राणो लोग जरस लोग हमार बेटी के हमार बेटियो आवे ले तक साड़ी पहन के आवे ले। ये नु कहाला होत में दिन भर काम करत दम के दी जीव हैरान हो जाते। एगो चाची जी बानी कबे कहने के गेहुआ ले अंजी ले अंजी अपन मने बुझाते नहीं के आदमी घरे दौड़ के जाइम नु तब आइबे लइका फाइका एगो साथ में का बाहट भइल बा के दिन भर ओकन के तले ट्यूशन विदा करतला स्कूल विदा करा स्कूल से ट्यूशन के लंच बना के ककला के ओकन के खिया के पिया के विदा करा फिर दिमागे कह को जाके चढ़ा जाता थे। अब गेहूं धोवे के बाटे आ मम्मी जी एक नंबर के अथु ओकर बन के ओने ओने घूमत रहता नहीं एगो मोबाइल का ले लेता छोटा का लागत कि जीव के काल हो जाता वहाँ के दिन भर का जानी भावे के करा से बतियावत रहन के जीवे हैरान हो जाता थे कहन के करा से बतियावत नहीं। अब बोलला पुका हम नु के ना एक करनी हम कोई से नहीं के बतिया था कोई से हम कुछ नहीं की करत ये तो हाल बाटे। अजी दीदी जी अकनी के बाबू ये कहाँ बाजी? दिन भर लइका ये नु कहा तटे घुमा रहा था तो का करत हो? अब बाबू ये कहाँ बाजी? खेलत होने दुवरिया पे ई ना वो करे नहीं कि जाय दी हम छोटे बानी तो ओकरा के जाके ओनिए से लेके आया खाना वाना ओकरा के दे दी लगले गोइल हटे खाइए के लगले अभी गोइला दुवरवा पे घूमे खातिर चलो ना चल के लिट्टी सातु लगा देवल जाओ अंगारी पके। अरे हाँ ये दीदी का करे के बुझाते नहीं के साग सब्जी है ये नहीं कि मम्मी जी पता ना के केने चल गइल बानी यहाँ के उहे नु रहले दीदी बताई रहुआ बजट बानी कि घर के काम धंधा होई कि ना होई का होई का ना साग सब्जी बा कि ना हमार 3 गो 4 गो घर में पतो हो बैसन त
सोच रहे हैं कि आज लिट्टी चोखा बना देंगे ना। हाँ तो चलिए अब का करके लिट्टी मुर्गा मछली खात खात मन उबे आ मन जो ठीक रहो कहता नहीं आज लिट्टी चोखा बने खूब आज आराम से खाई जी। हाँ आ कहनी के भैया जी कहाँ गइल बने? गुलबनी ओनिया दुकानिया बतन सामान लिया ओकरा। अच्छा हाँ तो ये ना लिया ओकरा तब चोखा ओखा बने। कह देले बनी का बैगन को लाए के? कह देले हैं। हाँ तब जाते ठीक कर चली हम काला के जाई हुनकरा घर से नु गोइठा ले ले आई चाची घर से। दे रो गोइठा लेके आई त हम आटा उटा गूंद के। अच्छी दीदी जी हम कनी आबै तो हम जाई जी रउआ जाई ले आई रवनु बड़ बुजुर्ग बाई जाई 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 तो दुआरे पर सुन लिया एक बार तू लिया ना देबू तो हम जाते आटवा गूंद चाहे तू ही गूंदा हम जाते गोइठा लेके। हाँ जाई या कनी पैसा दे दम चाची के गोइठा के ना जानबे न करी के ता झगड़ा में बोल लागली एकदम के। हां ऐठे लेना हो। हाँ जाई जाई हम जाते तू दलिया के गूंद के रख। ठीक बा दीदी ठीक है ना दीदी को आता नहीं हो एक सुबह से आदमी काम को धंधा करता ना रोज तो मुर्गा मछली खात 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 एकदम से मन उजिया गल बाटे आता नहीं लिट्टी चोखा बनाए का दीदी अभी का हो गेले दीदी? जाके मसाला पीस चाउर धो आटा सान रोटी पका सब कर। काहे के मर्जी दीदी ताके कहनी कि लिट्टी चोखा बनी त तू कुछ मत करी जाके खाली आटा गूंथ द। आवा तन पाहुन जी जल्दी सभी के कह दलस जेक बाई के कह देलस। हां चाचा ने फोन करी हम दोसर तीसर के करा फोन करी हम। आई हे भगवान जी अजी उहाँ के लाज शरम नहीं खे जी कि हमनी भी फोन नहीं करते आ सास भी करत आनी कुछ करत आवा तवन्नी के जब तब दिन रहन त दिन बनबे करे। हम मर्द के मना कर देंगे मुर्गा मछली वो मतलब कहां से आई जी? मछरिए मंगावे खातिर कहते ऐसे कने पीस सरसो कलाई के जाके कह। आ हे दादा लेकिन हम नहीं की जानते ये दीदी मुर्गा मछली खात खात एकदम जीवन सागल बजी खाए के को मन नहीं करते आज लिट्टी चोखा ना बनते का हो गल दमाजी होते तक परसों दिन बन जाई छै का। तब देखना 4 बजे भोरे उठ के पकौड़ी चाय बना के तैयार रखे अच्छा टक। हाय हे दादा इतना आदमी के जीव करत करत थाक जाता टे अब फिर एगो दामाजी आवत आइनु तो ऊपर एनु मुर्गा मछली साला बनाव एगो आदमी के जीव पक्का बाहटे हो गइल बाटे। मम्मी जी एकदम से उतार के मछरिया में रख देता नहीं एगो मोबाइल का ले लेता जी को वहां के काले हो जाता टे दिन भर दामाद से बतियावत रहता आ धीरे से बोलइयो लेनी ये त का हाल बाटे। जानी पाहुन आज देखी विशेष न हाउ मनाट कौची कहाला मनाट में हम मछरी छरी माय बना के रौरा खातिर रख देनी। अरे रह दी ई जान जाई हमरा के आदमी वाला खाना दे हम। आय पाहुन रौरा के ना देब त के करा के देब जी? आय कातना रानी देख के जरे लिसा यही खातिर हमर दामाद के गांव में के कर दामाद हट इंजीनियर नौकरी करेला। आय तब आ ए पाहुन देखी कौन ले मुड़ा वाले हमके पोछिया हमरा के दिल वाला दी ना दिल हाँ। गोरिया ना ले हम पाहुन ना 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 अरु के देता नहीं ये होय दिल वाला कुल पीस। है दिल वाला हां देखम पाहुन। हां आवे दी आवे दी बस रह दी। अब तनी हमरा के पानी दे दी पानी ले ही काहे से कहि न पाहुन बा एकरा के एथी कहल रासा कहल जाला। हां ली ली हां खाई खाई पाहुन सलाई तो देत नहीं जाके नहीं के मैं रसू बा के रासा पाहुन। हां ली देखी रौरा खातिर सलाद कटले बनी प्याज चुकुंदर के टमाटर के ली बोला ठीक ना पाहुन हाय दे दी रसवा आवे दी हां चल आवे दी खाई पाहुन खा और बताएं सुराई समाचार सब ठीक है बाटे का कुशल मंगल सब एजो के ठीक है बाटे आ कहीं अपन बाबू के समाचार खूब बढ़िया बाबू तो रे खूब याद कर लो मेरे सुबह खोखिया को दुकान को हो एकर सास हमरा के याद करत आली नहीं रा बाबूजी के हम याद करी न जन्नी कबो कबो हम के बराती में के देखल रही त मन नजरिए में नु का पाहुन का कहम लाज लागब कहम के देखब बाबू के समाचार पूछत जी बाबूजी के ना पाहुन अब रात बाबूजी का सामने ना हो खम का दिक्कत बा ऐसे हमरा पीछे ही रह सामने उ आगे रही हरवा पीछे रह ओतने में मजा दी पाहुन राउर मजाक बड़ा करी ना खराब खराब लोग ऐसा बातें कहते नहीं के बोलले बिना रहते झुलनिया ए झुलनिया तन पानी लिया रे मछली पाहुन के पाहुन मने स्वाद में कैसा लगता है? मछली तो साफ बोलत है आवाज करत है। हाँ हाँ आ देखी हम अपना हाथे पाहुन बननी है यही के चलते ओकनी के ना बनावे देनी है ना कि खराब कर दिया सन मछरिया जन्नी ना बनावली सन ढंग के भगवान से मनाई ना कि रावा हमेशा बनावत रही मछली जन्नी हाँ हमें तो खात रही यही तरी अपन आवत जात रहनी
दे दे पाहुन के पनिया फ्रिज में के पानी माथा पाँचरा ना धरले विपत्तिया लगाउनी काम अच्छा, कोनो मुका बात कम नहीं है। ससुर हनी कोनो का पाहुन ससुर हनी रौदा ना जी कोनो बात नहीं है कैसन बनल बा खूब बढ़िया मछली तो बोलत ही है त खाई बुची जैसा ना बनाओ तू खब ना ना कबो ना तनी कम बोल जन ले अभी ना नहर पाहुन बानी सुटुर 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 मार ओठ पे टाक रहल बाड़े रौदा से हंसी मजाक ना करे के जी हमनी के करी खूब करी मम्मी जी असही खिसियाई रही ना रौदा बीपी के बीमारी बा भुला जाई ना का कबो दवाई ना क्या खा दिया बेरा ना पाहुन खैनी ह दवाइया एकनी के रहन देख देख के एकदम हमरा पेट में आग लागल रहता एक खाली पानी है? मम्मी जी खाली रौदा पाहुन जी संगे देखू तनी कम नाते बोलबे बेटा नु लागो बेटा लग तो मने पाहुन को हम झूठ खाइब रे एही जब आय? हो जा बैठ के अपन मारो के मंगिया फाजिया के छलनी में अभी जान जई ह पाहुन तनी बुद्धि सिखा ना त पाहुन जी ऐसी बुची कहानी है बुची से ना करनी ना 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 कहानी नु हां फिर अब चित्रकूट को रे अखिया बनवावे बनल हाँ एगो आँखिया में मोतिया बिनवा रहे जो निकल गइल बाटे हाँ आ ये पाहुन पैसा से ना लागल ह ना। अंगोनी है जता निके निके चलिए नहीं है जा पाहुन का कर सरकारी नु हौ पाहुन जी वही में बनल है यहाँ का तो कहत रही के दोनों बनवाए ई बहिलावा सुधरी ना के आँखी में पाइप लागेला रे रानी आँखी में पाइप लागेला तोर बोले के लुरबा के मार कभी मंगिया फाड़ दे हम अरे पाइप नहीं कह तू कैंप कहता है अच्छा शिविर सिविल का कहला पाहुन शिविर जवना का एगो एक जगह खालसा मोती बीन के रोगी जुटेल अच्छा स्पेशल डॉक्टर जावल हाँ ओकरा के कैंप कह जाला ओकरा के पाइप ना कह जाला अच्छा जन्नी हाँ अरे का कहम पाहुन पहले के सब काका कुल हमनी के कहत रही जो उहे कुल जन हाँ पाहुन का ले हम पाहुन मुड़ा ले हम का ले हम राजी ली तन सा रासावा ले ली हाँ ले देख बस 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 एक नंबर और ई रासा के काम होई त का हम अच्छे पतो खातिर कब ना बनल होई मुर्गा मछरी अपना दिल से बुढ़िया ना मंगावत होई आ दामाद बेटिया वेली सन त तराई रहेले हे प चलेले उफान मचावत खाया बनाव लेके बनाव तड़ी या खियाव तड़ी भूंजले आ उहो निटुआ नु बा हो उहो भणुआ बाटे आ जाला के जन कैसे ससुर हमरा त लागेला कि रखले बा ससुइए के बैठ सट के खियावेले आ चल ली खा ली बाबुआ सुना तनी खाई भी ना एक ने हमरा खाए के मन नहीं हो जाए तू नहीं जनी खा जाए आजे के ना हम 20 बरिस से घर के नाटक देखत देखत बुझाता कि हम पागल आ गइल बनी गोइनी हनु चूहनी में बोरा बिछा के बैठा के ओही जे उखाड़ देल बड़ी भात आ मछरी आ माँ दे के खियाते गोइनी हंसी मजाक करे खातिर तनी देखी का करतई ओही बहाना से और तना ही उठा तइनु कि का कहे के गाड़ी दे तड़ी जाननी है खियाव तड़ी खियाओ तई हां तो उ दामाद ना ह आ बेटावन के आज तो कतना प्यार दुलार से ना बैठा के खियावले हो खिया एक ने उ दामाद ना ह हमरा त लागेला कि उ यार हटे हां अभी हेनु कहाई सटा के अपना भी चूल्ही भी कराही लेके लगता है अपन जन्म यतीत लगता तहरा का करबू लोग इतिहास में लिख देले बा कि दामाद अपना हो सकता है मगर बेटा नहीं सुना तो कि ना बुढ़िया का कहतिया इहे मरम तो हमर कान्हे लगी हसन का बेटिया दमदाई आई हसन मगर ई ना आई हसन घर में इतना अने आई कइल बसन हमनी के कब तीत पाकर खाए के मन करी चटक मटक तो बुढ़िया ना बनाई रुपया उड़ा जाला देखी ना आग लग जाला तोनी खातिर कर्जा कढ़ी तोनी खातिर खेत दूब बेची देखी ना कैसे कर लंगटी लेखा नाचेले हम नहीं खइले हम रौरा भी नहीं मत खा जा ना खाए बुझा तो बुढ़िया के का जाता वो तो जानते बिया कि ना खाए सन तो 4 गो पीस बची 4 टाइम दमादा के खिया के मोटा आई वो से नहीं टिफिन में धियावा के भेज दी हम जाए तो चले के अभी ये नु करम जी खाइब रहुआ काढ़ी बतावा काहे के उ खाइम हो करी उपासे ना रह जी हमर भगवान पेट देले बवन की 4 दिन तक रह जाइम सांस लेबे खातिर भुजिया पराठा बनाई हां बनाव अलग आदमी बनाई है तबे नु खई हन हैं हमार त एकदम जीवे लग जाता है यही खातिर इने बुझाला ना कि हित मछली खइले हिया का जाने खइला कि ना उनका तल पेट दुखात रहे कि का होत रहे कबे से खइला हो दीदी चल जाना खाए भूख लागल बा, पेट दुखाता हमार नाच के रह जीबू कने आई घर में नाच के रह जीबू सास ओइसन बिया नु खचड़ी मरी कहिया मरी हमर हो खइला बिना पेट में पूछा दर्द तो होता ऐसे है नहीं बुझाता कि दुखाता है खइला बिना एथी लिख ले बनी का करबू जाके होने कह तार त एगो औरी रोग बाटे पेट में उफान मच जइतन ले जाके परी एम्बुलेंस से कलकत्ता एके बार
हाँ एगो बुढ़िया बिया ये घर में कि तरले बिया दामाद ई भड़ुआ बा कहिया जाइ हो ई रोज 4 दिन में चटक मटे खतिया जाला हां 2 दिन पे ए आते दीदी रहत गोइनी है देखनी है का करतै जा अरे बैठ के बैठ के जी, बतियावत दीदी। रही जा अपने में खाते खाते का करते हैं जी चलिए जा हम खाना काट देले बानी सब कोई के चलिए जा खाए जब बढ़ला से नूज रवा सबके कुछ ना हो सकता ठीक बा वो अपने दामाद के खियाई में अपने दा खाई आराम हो कने जब हेता ना हमनी में प्रेम बा त एगो ऐसा उपाय करे के कि जब पहुनामा भी चले के बुढ़िया तो सुधरबे ना करे ई तो कोका बोका हिया हां आ पहुनामा के तना उजबुजिया देम जिन के ओकरा भागे पे जगह से मजबूर होकर हाँ भाग इहे करे के इहे करे के हो से पहले है ये दीदी कर सकता नहीं है के चाहे जब बोले नहीं चल गोइनी है बुझाए के लुगा खोल दी हमर बुढ़िया तो बुढ़िया रही तो जिना जाई चली पहले पराठा भुजिया बनावत तनी खा लियो चल चल जा हमर पेट में दर्द होता ते खइला चला जन्मी खइया ना त मरी हन आ मरी हन हो